जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे बेमेतरा जिला ले, जिहां एक नायब तहसीलदार के ऊपर दुष्कर्म के आरोप लगे हे। तो 25 बछर के युवती ह शादी के झांसा दे के दैहिक शोषण करे के आरोप लगा हे। बेमेतरा के ये मामला आप मन ल बताथन, जिहां 25 बछर के युवती ह ये आरोप लगा हे कि शादी के झांसा दे के ओखर संग नायब तहसीलदार ह दैहिक शोषण करे हे अउ 5 साल ले ओहा ओखर दैहिक शोषण करत रहिस हे। तो बड़े खबर आप मन ल बताथन बेमेतरा जिला ले, जिहां नायब तहसीलदार के ऊपर दैहिक शोषण करे के आरोप लगे हे। 25 बछर के युवती ह ये आरोप लगा हे। आरोप म कहे गए हे कि शादी के झांसा दे के नायब तहसीलदार ह दैहिक शोषण करत रहिस हे। लगभग 5 साल ले दैहिक शोषण करे के आरोप युवती द्वारा लगाए गए हे। ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे बेमेतरा ले हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश कुमार जायसवाल। टुमेश, आखिर का कुछ हे ये पूरा मामला? बिल्कुल प्रकाश, ये जो पूरा मामला हे, बेमेतरा सिटी कोतवाली के हे, जहाँ पे एक पीड़िता के शिकायत में जो ना हवे, पीड़िता के शिकायत के रहिस हवे कि ओकर से लगातार दुष्कर्म करत रहिस हे, जेन नायब तहसीलदार हवे। जी प्रकाश। जी, ये जो नायब तहसीलदार हे, कौन सा तहसील के अंतर्गत, बेमेतरा के कौन सा तहसील के अंतर्गत हवय? प्रकाश, जेन नायब तहसीलदार जेन आरोपी हवय, वो बलौदा बाजार के सिमगा म पदस्थ हवय। आप ल बता देथंव प्रकाश, इखर जेन 5 साल पहिली जेन संबंध रहिस हवय और जेन नायब तहसीलदार हवय, अब वो लगातार युवती ला झांसा देत रहिस हवय कि ओकर से शादी करहूं। अब उही झांसा के तहत जेन हे लगातार ओकर से दुष्कर्म करत रहिस हवय। जब युवती ला पता चलिस कि ओकर रिश्ता जेन हवय, कहूं अउ फिक्स हो गया हवय, ओकर बाद जेन हे युवती ह अपन लिखित शिकायत सिटी कोतवाली बेमेतरा म करिस हवय। जी। जी, अभी अगर पुलिस के कार्रवाई के बात करे जाए तो का कुछ कार्रवाई उंखर द्वारा अभी करे जात हे? बिल्कुल, युवती के रिपोर्ट के बाद जेन हे तत्काल हे जेन हे कोतवाली जेन पुलिस हवय वो आरोपी ला गिरफ्तार करिस हे। गिरफ्तार करे के बाद जेन हे एसटी एससी एक्ट के तहत जेन हे कार्रवाई होथे वो करिस हवय और संग संग जेन धारा लगथे 376, 376(2) के जेन धारा हे और ओकर पर कायम करे के आरोपी ला गिरफ्तार कर ली गया है। जी प्रकाश। चलो, ये तमाम जानकारी बर टुमेश आप मन के धन्यवाद। तो एक प्रशासनिक अधिकारी के ऊपर आरोप लगे हे, दैहिक शोषण करे के आरोप लगे हे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।